मैं सुनाता हूँ कुछ कड़ी आपको सुनाता हूँ कि किस हिसाब की कविताएं होनी चाहिए। मेरी कविताओं में संवाद है, समझिए कविता में लिखता हूँ तो एक संवाद लिखता हूँ जिससे एक दूसरे से वार्ता हो रही हो, इस तरह की कविताएं मैं लिखता हूँ। मानगी आपको मैं देता हूँ, सुनिए। कुकुर भोज की कविता लिखने का मतलब आया, एक मंत्री जी का कार्यक्रम हुआ, बहुत बड़ा आयोजन, 50,000 की भीड़ शामिल हुई, खाने पीने के लिए बफर सिस्टम था। वहीं से एक कविता मैंने लिखी कि एगो प्रीत भोज में भाई गईनी का सबसे बतलाई, वहाँ जाके हमरा कौन कौन दुख झेले के पड़ल, रहे मंत्री जी के खर्च कईनी घूम घूम रिसर्च, खाली खैले खातिर कितना पापड़ बेले के पड़ल, जुटल कई हजारन लोग हमरा देखते भई रोग, सचहु भीड़ देख के डर है, कहनी भाग चले के घर है, भैया कहले अब वहीं रुको फारा गोल या भीतर ढूको, भैया कहले अब वहीं रुको फारा गोल या भीतर ढूको, कहनी बाड़ा तुहू देवता लो हमरो लिखवा दे न्योता, तबले पीछे से धकियावत दखनी ढेर लोग के आवत, चहनी बावे दहिने हेलल, बाकी ऐसन आदमी ठेलल, हो गईनी बिघा भर आगे, लागो लोग निहुरिए भागे, आ गिरल गेट टूट के ओकरे ऊपर हेले के पड़ल, खाली खैले खातिर कितना पापड़ बेले के पड़ल, अब धैल रहे प्लेट सजा के, लागल भागे लोग उठा के, कहीं सब्जी कहीं पूरी कहीं पुलाव कहीं तंदूरी, जे बरियार रहे धकियावे, जे लम्हर रहे उपावे, आइल पुलिस तले 50 लागो लोग करे शीर्षासन, शीर्षासन कहल जिसमें गोड़ ऊपर हो गल मुड़ी नीचे हो गल, इसे बांस गाड़ल कहनी, हाँ बांस गाड़ल, कि आइल पुलिस तले 50 लागो लोग करे शीर्षासन, जे मुड़ी पर डंटा पावे उ लागे गटई सुटकावे, जेकरी कान्हे ऊपर छुआ जा उ लो भाग के कगरिया जा, जे गोड़े पीठी पर खाइल ओकरे हरदी भांग छपाइल, केहू खून चुआवत जावे, केहू टूटल दांत दिखावे, केहू अकड़े लागल, पुलिस का ढकेले के पड़ल, खाली खैले खातिर कितना पापड़ बेले के पड़ल। जी दो कड़ी और है, सुनिए लीजिए इसका। बिल्कुल सुनाइए पूरा। कि अब देखिए विस्मित हो गया कहने में कि तर तर टूटे लगल प्लेट, तर तर टूटे लगल प्लेट, ना भइल भोजन से भेंट, जे जे रहे ढेर भुखाइल, असली होए लो पिटाइल, हम तंदूरी पौनी एक के, भगनी इज्जत बढ़ाई लेके, भैया लो लगौले आगे, देखते पुलिस लगले भागे, कहनी चलो कचौड़ी मांगो, कहले दू माह पहले भागो, का हो इहे ह प्रतिभोज, पंखा पीठ हो गल सोच, हम कहनी ई बफर कहाला आ कुकुर ऐसन आदमी खाला, हम कहनी ई बफर कहाला कुकुर ऐसन आदमी खाला, केहू कहेला गुरुआ खाज, इहो देख ले हम आजू, आ छीना झपटी धक्का मुक्की थेथर होई उहे ढूकी, आ जे शर्माई लोकरे खलिए पेटे खेले के पड़ल, खाली खैले खातिर कितना पापड़ बेले के पड़ल। ये तरह से पूरी कविता हमारे बा।